चली आज कछुआ सब जीव जंतु के कथा सुनावत तनी। कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एक समय के बात है, पुराना जमाना में राम जी सब जीव जंतु आदमी कीड़ा मकोड़ा सब केहू के सभा बिटोरनी कि केकरा कौन दिक्कत बा, तकलीफ बा, ओकर संकट दूर करे खातिर सब केहू के बोलौनी। चिंटी, हाथी, घोड़ा, आदमी, बाघ, सियार, पूरा जीव जंतु के तो सब केहू तो अपना अपना टाइम से पहुँच गए। आ कछुआ जना रहलन तो अपन घर के कामे सरियाए में, आ दरवाजा बंद करे में, खिड़की बंद करस, धर के अपन सामान सरियावस, धर के दरवाजा बंद करस। वही रास्ता से हाथी जात रहे तो कहता ए कछुआ भाई, ए कछुआ भाई सभा में ना चलबो? तो कहतन कि जा तू, हम आवतनी। तो हाथियों चल गल। चिंटी जाता, वो कहता कि ए कछुआ भाई, ए कछुआ भाई सभा में ना चलबो? भगवान जी सभा बिटोरले बनी। तो कहलन कि जा ना, हमहू आवतनी, काम तनी सरिया ली तो आवतनी। बाघ हो जाता तो पूछता ए कछुआ भाई, ए कछुआ भाई चल ना। तो बघो से कहता रन कि चलो हम आवतनी। अपन घर के कामे सरिया में रहत रहलन, चाहस कि सब काम सरिया उरिया के तब के हाली जाए। जतना वो रास्ता से गइलन सन, आदमी गए, जानवर गए, चिंटी गए, सब केहू गए। तो उनका से कहलक, सब केहू से यह बात कहस। आ सभा बिटोराई रहे, 12 बजे के टाइम देले रहलन भगवान जी। तो सब केहू तो टाइम से पहुँच गए। आ सुबेरे से शाम हो गए, 6 बज गए। भगवान जी पूछा नहीं, सब केहू आ गए, कछुआ ना आवे। तो पहले हाथी अपन सूंड उठा के कहता कि हम आवत रहनी हाँ। तो कछुआ से कहनी है कि चला भगवान जी के सभा बिटोराइल बा, सब केहू के बोलाहटा बा। तो कछुआ कहला हन कि चला हम आवतनी घर के काम सरिया के। चिंटियो कहला खोहिने। ओकरा बाद बाघ भी अपन मन पूरा डकार में कहलक। तो भगवान जी के तो सुन के बहुत खराब लगल। कहलन कि ठीक बा। जब 6 बज गए, रात हो गए, तब कछुआ पहुँचता रन। तो भगवान जी पूछन कि तहरा इतना काहे देरी भइल ह? तो कछुआ कहलन कि सब काम घर के ओरियावत सब सामान बाहर रलक, सबके भीतर करत करत टाइम हमार ई बज गइल, 6 बज गइल। हमरा जितना सामान रलक उतना सबके बाहर, उतना सबके घर में भीतर कैनी हाँ। और ओकरा बाद ऐनी हाँ, आ ना तो केहू लेके चल जाई। तो भगवान जी कहने सब के सभा यही जब बिटोराइल बा तो सामानवा के लेके जाई? सारा जीव जंतु आदमी तो सारा लोग तो यही जावा। तो तार सामान के लेके जाई कि तू सामान बाहर रल तन भीतर धरत रह। तो भगवान जी के तो बहुत खराब लगल कि एक कछुआ के तो मन में इतना एथी बा कि हमार सामान लोग चुरा ली। तो भगवान जी कहनी कछुआ के, आज से तहारा पीठे पर तहार घर रही, जहाँ रहब अपन घर ले रही हो। वही घर में अपन सामान रखी हो, रही हो, जहाँ भी रही हो, धरती पर रही हो, पानी में रही हो, कहीं भी रही हो, अपन घर पीठ पर लदले रही हो। तबे से कछुआ के पीठ पर घर भगवान जी बना दहन। वो जहाँ रहेला तहाँ अपन पीठे पर घर उनको रहेला। तनी से भूल के करते राम जी उनकरा पीठे पर घर बना दहने। तबे से कछुआ के पीठ पर घर हर समय खातिर रहेला। सुतलो रहियन तो उनका पीठ पर घर रही, जागल रहियन, कहीं भी रहियन, उनका पीठे पर घर उनकर बा। यही जा कथा समाप्त। कथा अच्छा लगे तो लाइक करें, चैनल के सब्सक्राइब करें।